का कहीं आजकल के लइकन के पढ़ला लिखला से कोनो मतलब नहीं के दिन भर पारा नियर घूमत रहता रसन। एगो हैकरा का देख ल रे हेनइबे का हो बाबा ते दिन भर घूमते रहेली। तोरा घरवा के लोग बोलेला ना हमारा के कहा कि हमारा घर के लोग बोली इतना हिम्मत बा कि केहू हमारा के बोल दी। हाँ बाबू तोरा केहू बोलेला थोड़े खाली कूटेला लोनू। कहाँ तू देख ले के करा हिम्मत बा कि हमारा के कूटे ललो आए के कूट दी हमार बाबूजी कूट दी है एके पीस बाई यही से ना बोलेला केहू। अरे हो बड़ा हमारा घर में हमार जान मान होला। बहुत तोर जान मन बा तोरा घर में हम जानता नहीं जानता बाबा इतना हमारा के लोग हमार माई हमारा के माने लेनू हमरा से जौन कह देनी बनावे के नु फटाक देना बना देली। रात बिरात कूते कुछ कहले तो बना के दे देली। तो तब का हमार भाई हमारा के बड़ी माने ले जौन कह दे माई हमारा हई खाए के बा फटाक देना बना के दे देली आ हम खा लेनी। तब तो तोरा हगलो खाए का मन करत होई तो पर्दे बना के दे देत होई। तारा हगल खाए वाला हम ही जलू कतनी आए तब ते ही नु कहले हुए कि हम जौन चीज बना के हम कहनी तौन चीज देला सन। हम खाना नु कहनी है कि जौन चीज मन करला तौन चीज हमरा के देला सन कि तू हगल खाए के कह देला ह। अच्छा किसियो मत घर ही के नु जुठर गाय भैंस रहली सन तो खाली सन।